निंड करण ऐं निंड अचण असांजी ज़िंदगी जो हिकु लाज़मी हिसो आहे। जॾहिं असां सुम्हंदा आहियूं त ख्वाब बि ॾिसंदा आहियूं, जिन खां बचण त नामुमकिन आहे। क़दीम ज़माने खां वठी अॼु ताईं ख्वाबनि खे मुख़्तलिफ़ अमलनि जो सबबु करार ॾिनो वियो आहे। कॾहिं इन्हनि खे जिस्मानी ऐं ज़हनी कैफ़ियत सां ॻंढियो वेंदो आहे त कॾहिं वरी शऊर ऐं लाशऊर जी जंग करार ॾिनो वेंदो आहे। अहिड़ी रीति मुख़्तलिफ़ ख्वाबनि जूं मुख़्तलिफ़ तशरीहूं बि पेश कयूं वेंदियूं आहिनि। यादि रखो, तव्हां पंहिंजी ज़िंदगीअ में जहिड़ियुनि हालतुनि मां गुज़री रहिया आहियो, उन ई बाबति ख्वाब ॾिसंदा आहियो। मिसाल तौरु, जेकॾहिं अव्हां खे कंहिं नाकामीअ जो डपु आहे त अव्हां ख्वाब में पाण खे पंहिंजी नाकामी, डपु ऐं बेइज़तीअ जो शिकार थींदे ॾिसी सघो था। अहिड़ी रीति जेकॾहिं अव्हां पंहिंजी ज़िंदगी में पेश ईंदड़ कंहिं वाक़िए खे मथे ते सवार करे वरितो आहे त ख्वाब में बि अव्हां उन खे ई वरजाईंदा। मुमकिन आहे त अव्हां बि केतिरा ई भेरा पंहिंजी ज़िंदगी में ऊचाईअ तां किरण, क़ैद थियण, उॾण या मौत जो ख्वाब ॾिठो हुजे। घणा माण्हू ख्वाबनि में पाण खे ऊचाईअ तां किरंदे ॾिसंदा आहिनि। इहो अहसासु कॾहिं कॾहिं एतिरो छिरकाईंदड़ हूंदो आहे जो माण्हू छिरक भरे उथी पवंदो आहे, जंहिं बाद कुझु मिंटनि खां पोइ सुख जो साहु खणंदो आहे। ख्वाब में पंहिंजो पाण खे किरंदो ॾिसणु असुल में पंहिंजी हक़ीक़ी ज़िंदगी जे ज़हनी दॿाउ ऐं ॾुखियायूं पैदा कंदड़ हालतुनि ॾांहुं इशारो हूंदो आहे। कुझु माण्हू इहो सम्झंदा आहिनि त अहिड़े ख्वाब दौरान किरंदे ख्वाब ॾिसण वारो शख़्स जेकॾहिं ज़मीन सां टकराइजी वञे या ज़मीन ते किरी पवे त इन जो मतिलबु मौत ॾांहुं इशारो आहे। पर इन ॻाल्हि खे घणा न बि मञींदा आहिनि। ख्वाब में कंहिं जाइ ते क़ैद थियणु जिते का दरी या दर न हुजे, या कंहिं दॿे या ताबूत में क़ैद थियण जो ख्वाब उन्हनि माण्हुनि लाइ परेशान कंदड़ थी सघे थो जेके बंदि जायुनि जे डपु यानी क्लिस्ट्रोफोबिया जो शिकार हूंदा आहिनि। हीउ ख्वाब अव्हां जी असुल ज़िंदगीअ में बि कंहिं ख़ासि हालतुनि या सूरत हाल में क़ैद थियण या फासण ॾांहुं इशारो करे थो। ख्वाब में उॾण हक़ीक़ी ज़िंदगीअ में आज़ादी ऐं तख़लीक़ी कमनि ॾांहुं इशारो करे थो। ख्वाब में पाण खे उॾामंदो महसूसु कंदड़ माण्हुनि जो चवणु आहे त हीउ ख्वाब खेनि निंड जी हालत में बि मज़ो ॾींदो आहे, छो त हू आज़ादी, खुलियल हवा में ऊचाईअ ते उॾाम भरींदा आहिनि। ख्वाब में उॾण जी सूरत में अव्हां हक़ीक़त में बि पंहिंजी खट तां हेठि किरी सघो था। ख्वाब में पंहिंजो ॾंदु भॼंदे ॾिसणु इन ॻाल्हि जी अलामत आहे त हक़ीक़ी ज़िंदगी में अव्हां पंहिंजी वधंदड़ उमिरि खां ॾिनल आहियो। इहो ख्वाब हक़ीक़त में परेशान कंदड़ हालतुनि ॾांहुं इशारो करे थो। ख्वाब में पंहिंजे या पंहिंजे कंहिं प्यारे जो मौत ॾिसण बि आम आहे। कंहिं प्यारे खे मरंदे ॾिसणु असुल में इन ॻाल्हि ॾांहुं इशारो आहे त अव्हां उन शख़्स सां ॾाढी मुहबत करियो था या कंहिं सूरत में उन खे विञाइण नथा चाहियो। ख्वाब में मौत ॾिसण जो मतिलबु हक़ीक़ी ज़िंदगी में मौत जो इशारो नाहे हूंदो। असुल में इहो अव्हां जी ज़िंदगीअ में कंहिं अहिड़ी तब्दीली ॾांहुं इशारो करे थो जेका अव्हां लाइ ग़ैर इम्कानी थी सघे थी। उहे माण्हू जिन जे ज़हन जा खुलिया ॿियनि माण्हुनि जी भेट में वधीक फ़ाल हूंदा आहिनि, अहिड़ा माण्हू पंहिंजे कुटुंब या माइटनि में मौत जो शिकार थींदड़नि बाबति अॻुवाट ई ख्वाब में इशारा ॾिसी वठंदा आहिनि। पर अहिड़नि माण्हुनि जो अंग घटि आहे। जेकॾहिं अव्हां को अहिड़ो ख्वाब ॾिठो आहे जंहिंमें अव्हां कंहिं शख़्स, माण्हुनि जे हुजूम या कंहिं ख़तरनाक मख़लूक खे पंहिंजो पीछो कंदे ॾिसो था त ख्वाब में अव्हां खे जकड़जण वारो डपु ऐं घबराहट हक़ीक़ी ज़िंदगी में बि अव्हां खे निशानो बणाए सघे थी। इन ख्वाब जो मतिलबु असुल में अहिड़ियुनि हालतुनि ॾांहुं इशारो आहे जेके अव्हां खे डपु ऐं बेचैनी में मुब्तला करे छॾींदियूं। इहे हालतूं फौरी तौरु या वरी मुस्तक़बिल में बि थी सघनि थियूं। ख्वाब में पंहिंजो पाण खे कंहिं इम्तिहानी कमरे में ॾिसणु ऐं इहो अहसासु थियणु त अव्हां का तयारी नाहे कई परेशानी कंदड़ ख्वाब आहे। अहिड़ो ख्वाब उन वक़्तु ईंदो आहे जॾहिं अव्हां हक़ीक़ी ज़िंदगी में कंहिं इम्तिहान, टेस्ट या इंटरव्यू बाबति ॻणती में हूंदा आहियो, या इहो अव्हां लाइ अहमियत रखे थो ऐं अव्हां कंहिं सूरत में इन में नाकामी नथा चाहियो। हिन ख्वाब मां जागण बाद अव्हां खे इम्तिहान या इंटरव्यू जो डपु वधीक जकड़े वठे थो। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk